ਅੱਜ ਸਕੂਲ ਪਹਿਲੇ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਹੋ ਗਈ ਹੈ ਦੁਬਈ 'ਚ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਦੇਖੋ ਤੇ अच्छा जी अल्हम्दुलिल्लाह तीसरा स्कूल भी हो गया। टाइम हो गया तकरीबन 3 का। हुण असीं जा रहे हैं चौथे स्कूल की अपडेट है तुहानूं जाके दसदे हैं। ट्रैक हो गया भी फिर बस इनूं हुण इत्थे स्क्रू मारने नट बोल्ट मारने ठीक है। जी अस्सलाम वालेकुम नाज़रीन, की हाल चाल ठीक ठाक। अच्छा जी अज रस्ते की मूवी नहीं बनी, काम तो असीं पहुँच गए हैं। 5 स्कूल ने अज 5 स्कूलों के MTF का रैक स्टैंड करना वा, स्टैंड लाना वो पिछे तो चलो लाने तुहानूं दिखाने। अज स्कूल पहले की शुरुआत हो गई है दुबई च माशाअल्लाह। देखो तो अच्छा जी हम तुहानूं दिखाने स्कूल का नाम तो जिहड़ा काम करना वा वो आइयो साडे नाल। ये पहला स्कूल अपना अज स्कूल आप करने 5 MDF रैक नूं स्टैंड करना ठीक है। यह स्कूल का नाम है जी। गड्डियां छड्डियां खड़ियां। आ स्कूल की एंट्रेंस आ, स्लाइडिंग डोर, रिसेप्शन आ गई। वो गेम जो है आ रैक आया इन्ना क बाहर इनको एक्सटेंड करना इतने तक रैक एक्स्ट्रा लाने CCTV। जी अल्हम्दुलिल्लाह आ तक मुक गया काम। हाँ जी भाटी जी खत्म हो गया काम। अच्छा जी अच्छा भी शुक्र अल्लाह का एक स्कूल का काम हो गया। किन्ने करने बट अज 5 7 नहीं बट 5 करने पागल होया। हाँ स्कूल का काम पूरा हो गया ठीक है। बट साहब ने जुल्ली बिस्तरा चक लिया अपना। हूँ अगले स्कूल च जाने इंशाअल्लाह फिर मिलते हैं ठीक है। गड्डी आ गई है ठीक है। दूजे स्कूल जाके मिलते हैं तुहानूं इंशाअल्लाह ठीक। इस अच्छा जी दूसरे स्कूल आ गए, काम स्टार्ट कर लीजिए फिर मिलते हैं। दूसरा स्कूल आ गया ठीक है। 5 करने हैं जी टोटल इंशाअल्लाह। दूसरा स्कूल आ गया। अच्छा जी स्कूल के अंदर इंटर हो गए हैं। चलो
चलिए जाके देखिए। इतने पिया हुआ रैक भी, वो पिछे लगने वाला फ्रेम भी। हाँ जी बाटी जी, हाँ जी सरकार। लो जी सेम पोजीशन, स्कूल नंबर 2 आ रैक है, फ्रेम आ तो पिछे लाना मैं डॉक्टर साहब ने, अल्लाह खैर करे। तो मैं ओपन कर लीए, ओपन करके अच्छा जी आप मेरा पल्ला खोलिए। चल चल रैक फिट हो गया। अर्थ की तार रह गई लगने वाली, अर्थ की तार लाइए, पिछे का कवर लाइए तो काम खत्म। अच्छा जी हो गया रैक फिक्स। ओके ओके ठीक है जी। अच्छा जी आ स्कूल आ, ठीक है, साइकिल 3 दूसरा स्कूल, ठीक है। चलो बट जी देखते हैं की समाचार है। हाँ जी बट जी तीसरा स्कूल आ गया। तीसरा स्कूल भी दुबई च ही है, डेरे च, ठीक है। ਇਹਦਾ ਹੁਣ ਰੈਕ ਲਾਣਾ ਵਾ, ਉਹਦੇ ਚ ਜਾਣੇ। हाँ जी ਬਾਟੀ एयरपोर्ट के सामने मैं क्या उतो जहाज दे। हाँ एयरपोर्ट के सामने है जी, एयरपोर्ट के बिल्कुल सामने आ। दुबई ਦੇ ਵਿੱਚ ਡੇਰਾ ਵਾ, ਡੇਰੇ 'ਚ ਸਕੂਲ ਆ। ਸਕੂਲ ਦਾ ਨਾਮ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾ ਹੀ ਦਈਏ ਜੀ। ਇਹ ਆਪਣਾ ਤੀਸਰਾ ਸਕੂਲ ਆ। ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ 2 ਸਕੂਲ ਬਾਕੀ ਆ, ਉਹ ਵੀ ਜਾਣੇ ਆ, ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਂਦੇ ਆ। ਉਮਰ ਬਿਨ ਅਲ ਖਤਾਬ ਬॉयਜ਼ ਸਕੂਲ ਹੈ ਜੀ ਸਕੂਲ, ਠੀਕ ਹੈ। ਤੇ ਹੁਣ ਅੰਦਰ ਜਾਂਦੇ ਆ MDF ਦੇ ਵਿੱਚ, ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲਦੇ ਆ, ਠੀਕ ਹੈ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ। ਸਕੂਲ ਦਾ ਜਿਹੜਾ ਨਕਸ਼ਾ ਵਾ ਪਿਛਲੇ ਸਕੂਲ ਵਰਗਾ ਹੀ ਆ, ਸੇਮ ਟੂ ਸੇਮ। MDF ਵੀ ਉਹਦਾ ਉੱਥੇ ਹੀ ਹੋਣਾ। ਪ੍ਰਿੰਸੀਪਲ ਰੂਮ, ਹੈਡ ਆਫ ਸਟੂਡੈਂਟ, ਤੇ ਆਈ ਥਿੰਕ ਆਹ ਵਾਲਾ ਹੋਏਗਾ ਇਹਦਾ MDF ਇਲੈਕਟ੍ਰੋਨਿਕ ਮਸ਼ੀਨ। ਚਲੋ ਜੀ ਕੰਟਰੋਲ ਰੂਮ ਆ ਗਿਆ, ਰੈਕ ਤੇ MDF ਇਹਦਾ ਮੇਰਾ ਖਿਆਲ ਕਿਸੇ ਹੋਰ ਰੂਮ ਦੇ ਵਿੱਚ ਆ। ਉੱਥੇ ਜਾਂਦੇ ਆ, ਦੇਖਦੇ ਆ, ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲਦੇ ਆ, ਠੀਕ ਆ। ਚਲੋ ਜੀ ਆ ਰੈਕ ਲੈ ਕੇ ਜਾ ਰਹੇ ਆ, ਤੇ ਉਹ ਸਾਹਮਣੇ MDF ਰੂਮ ਆ। MDF ਰੂਮ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਇਹਦਾ ਕਵਰ ਸ਼ਵਰ ਉਤਾਰ ਕੇ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲਦੇ ਆ। ਤੀਸਰਾ ਸਕੂਲ ਵੀ ਫਿਨਿਸ਼ ਹੋ ਜਾਣਾ, ਅੱਲਾ ਖੈਰ ਕਰੇ। ਫਿਰ 2 ਸਕੂਲ ਆਏ ਨੇ, ਠੀਕ ਹੈ ਬਾਟੀ ਜੀ। जी तीसरे का, ठीक है।
ਚਲੋ ਜੀ ਤੀਸਰਾ ਵੀ ਬੂਟ ਹੋ ਗਿਆ ਤੇ ਯਾਰ ਇਹਦਾ ਨਾ ਦਰਵਾਜ਼ਾ ਫਿੱਟ ਕਰਨਾ ਸੀਗਾ ਤੇ ਮਸਲਾ ਪੇਸ਼ ਆ ਗਿਆ। ਵਟਸਐਪ ਬਾਜ਼ਾਰ ਲੈ ਕੇ ਆਏ ਆ ਉਹਦੇ ਉੱਤੇ ਉਹ ਬੇਟੀ ਭੈਣ ਚੋ ਆਹੋ। ਅੱਛਾ ਜੀ ਫਾਈਨਲੀ ਸ਼ੁਕਰ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਇਹ ਵੀ ਹੋ ਗਿਆ 3 ਹੋ ਗਏ ਆ ਚੌਥੇ ਜੀ ਚੱਲੀਏ ਵਟਸਐਪ ਚਲੋ ਸਰਕਾਰ ਆ ਜਾਓ ਲਾਈਟ ਵਜਾ ਦੇ ਚਲੋ ਜੀ ਲॉक करो बाटी चलिए जी। अच्छा जी अलहमदुलिल्लाह तीसरा स्कूल भी हो गया टाइम हो गया तकरीबन 3 का ਹੁਣ ਅਸੀਂ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਚੌਥੇ ਸਕੂਲ ਕੀ ਅਪਡੇਟ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਜਾ ਕੇ ਦੱਸਦੇ ਹਾਂ। 5ਵਾਂ ਸਕੂਲ ਕਰਕੇ ਫਿਰ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਰੂਮ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ। ਸਾਡੇ ਨਾਲ ਰਹੋ ਚੈਨਲ ਨੂੰ ਲਾਈਕ ਕਰੋ ਸ਼ੇਅਰ ਕਰੋ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰੋ। ਚਲੋ ਜੀ ਗੱਡੀ ਕੋਲ ਆ ਗਏ ਆ ਗੱਡੀ 'ਚ ਸਮਾਨ ਰੱਖੀਏ ਗੱਡੀ ਲਾ ਕੇ ਸਰਕਾਰ ਦਿਸ ਇਜ਼ ਸ਼ਾਰਜਾ ਆ ਗਿਆ ਵੱਟ ਗਈ ਆਪਾਂ ਹੈ। ਚਲੋ ਵੱਟ ਗਈ ਆਇਓ ਬਾਟੀ ਜੀ ਤੀਸਰਾ ਸਕੂਲ ਆ ਗਿਆ ਹੈ ਉਹ ਚੌਥੇ ਸਕੂਲ ਆ ਗਏ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਪਹੁੰਚਦੇ ਹਾਂ ਫਿਰ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਠੀਕ ਹੈ। ਅੱਛਾ ਨਾਜ਼ਰੀਨ ਚੌਥੇ ਸਕੂਲ 'ਚ ਪਹੁੰਚ ਗਏ ਹਾਂ ਟਾਈਮ ਹੋ ਗਿਆ ਵਾ ਤਕਰੀਬਨ 4 ਦਾ ਭੁੱਖ ਲੱਗ ਗਈ ਹੈ ਸ਼ਦੀਦ। ਅਸੀਂ ਕਿਹਾ ਚਲੋ ਇਹ ਕੰਮ ਮੁਕਾ ਕੇ 5ਵੇਂ ਸਕੂਲ ਜਦੋਂ ਜਾਣਾ ਨਾ ਫਿਰ ਜਾ ਕੇ ਤੇ ਫਿਰ ਸਮਾਚਾਰ ਦੇਖਦੇ ਹਾਂ। ਸਕੂਲ ਦਾ ਨਾਮ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾ ਦਈਏ ਉਹ ਨਾਮ ਹੈ ਸਕੂਲ ਦਾ ਅਰਬੀਆਂ ਦੇ ਸਕੂਲਾਂ ਦੇ ਨਾਮ ਇੱਦਾਂ ਦੇ ਹੀ ਆ ਠੀਕ ਆ। ਤੇ ਕੰਮ ਸਟਾਰਟ ਕਰਦੇ ਹਾਂ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲਦੇ ਹਾਂ। ਅੱਛਾ ਜੀ ਆ ਮੇਨ ਰਿਸੈਪਸ਼ਨ ਆ ਆਪਾਂ ਇੱਧਰੋਂ ਦੀ ਚੱਲੀਏ ਅੰਦਰ ਇਹ ਡੋਰ ਲਾ ਰੱਖਾ ਫਿਲਹਾਲ ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਛੁੱਟੀ ਆ ਨਾ ਡੋਰ ਲਾ ਰੱਖਾ ਅੰਦਰ ਚੱਲੀਏ ਅੰਦਰ ਜਾ ਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਂਦੇ ਆ। ਚੌਥੇ ਸਕੂਲ ਦਾ ਰੈਕ ਵੀ ਲਾਈਏ ਕੰਮ ਮੁਕਾਈਏ ਤੇ ਜਾਈਏ। चलो जी हाँ जी इलेक्ट्रिक डी चलो जी हाँ जी बाटी जी तो लगी चलती हुई जी उससे रास्ते से करिए जी शारजे का स्कूल है मिलते हैं तुम फिर थोड़ा काम स्टार्ट कर। अच्छा जी ट्रैक हो गया भी फिर तो बस इन इतने स्क्रू मारने नट बोल्ट मारने ठीक है। चलो जी चलो बाकी लो जी मुकम्मल हो गया ठीक है। तो जी फाइनली अपना रैक हो गया चलिए जी चलो जी चलो जी। अच्छा जी एक अपडेट आ ਜਿਹੜਾ 5ਵਾਂ ਸਕੂਲ ਸੀਗਾ ਨਾ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣਾ ਅੱਜ ਛੁੱਟੀ ਆ ਕਹਿੰਦੇ ਤੁਸੀਂ ਅੱਜ ਨਹੀਂ ਕੰਮ ਕਰ ਸਕਦੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਕੰਮ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਸਾਨੂੰ ਜਾਣਾ ਪਏਗਾ ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ ਠੀਕ ਆ। ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਕਰਦੇ ਇੱਥੇ ਹੀ ਐਂਡ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਸੇ ਨਵੀਂ ਵੀਡੀਓ 'ਚ ਆਪਣਾ ਖਿਆਲ ਰੱਖੋ ਤੇ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਲਾਈਕ ਕਰੋ ਸ਼ੇਅਰ ਕਰੋ ਕਮੈਂਟ ਕਰੋ ਤੇ ਬਾਕੀ ਤੁਹਾਨੂੰ ਰਸਤੇ ਦਾ ਵੀ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਦਿਖਾਉਂਦੇ ਹਾਂ। A few moments later.